मानगोनां एमसिएलए गणेश्वर गयारि आङो कुइसननि एन्सार मोनबाय खिन्थु होनदों प्राइम PMAY क्लासआ खालि 45% साक्सेस जादों मानो जोंनि गरिब न'खरफ्रा न' मोनदों बे न'आ दिनैसिम मानो 45% साक्सेस जादों बेनि सिङाव मा मा दं आं बेखौ साप्लिमेन्टारि हिसाबै सोंनो लुबैबाय खारन जों मिथिगौ 2020 नि आवगाय बे न'आ 20 to 18 फुट जायो दा बेसेबां जादों 18 to 16 बेनि लहाया जाहैबाय 10 mm बे लहाया दिनै 12 mm बे लहाया दिनै 10 mm जाबाय किन्तु जों बायदि बायदि गिदिंनानै नुदों 80 mm होदों बेनिफ्राय जेराव गंब्रै लहा जानांगौमोन बाहाय गंथाम बेनिखायनो आं हाउसनि गेजेरजों खावलाय लुबैयो जाहाथे गरिब न'खरनि न'फ्रा बेबायदि नेग्लेक्ट जाया बेनिफ्राय आरो मोनसे कन्ट्रल खालामनांगौ दरकार दं दिनैनि दिनाव जे फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति थार्ड किस्ति मोनो नङा होमबा जोंनि दिनाव बै एफानि जादों जायाखै मा बुङा बे जाखादों मा जादों बे न' लुनायाव माने फार्स्ट किस्ति थार्ड किस्ति थाखाखौ हरनाय जायो किन्तु बावहाय जोंनि बेनिफिसियारिफोरनिफ्राय कमप्लेन मोनबाय थादों फार्स्ट किस्तियाव जों बेखौ हरनांगौ सेकेन्ड किस्तियाव बेखौ हरनांगौ जाहाथे बेखौ कन्ट्रल खालामलायनो हायो बेखौ कन्ट्रल खालामनो हायो आरो जाय मेम्बारफ्रा लायो बे मेम्बारफ्रा बुङो जे जोंहाथ' इलेक्सन गेलेनोखा जोंहालाय मा पार्टियासो नस्थ' जागोन दा बेफोरखौ जाहाथे जोङो भिडिअनि थ्रुयै जिनि थ्रुयै जाहाथे जों कन्ट्रल खालामनो हायो गरिब न'खरनि थाखाय ओमफ्राय मानो 12 निफ्राय 10 mm लाबोनांगौ 20 निफ्राय 18 आव दिनै 18 निफ्राय 16 मानो लाबोनांगौ बेनिफ्राय न'आ आवगायाव 5 इंचि न'खौ माबाखौ इटाखौ होयोमोन दिनैनि दिनाव माने 3 इंचि जादों साबसिन जानांगौ नङा होमबा दिनै साबसिन जानांगौमोन किन्तु गाज्रिसिन जादों आं न'खौ लुना होफैबाय बिसिनि चेयारमेनफ्रा किन्तु सिमेन्टआनो होयो गुगाबायदि दा बेखौ माबोरैहाय कन्ट्रल खालामनो हागोन 40% जों माने 100% खालामनो हागोन बेनि थाखाय आं जाय इनसार्ज बिथांनिफ्राय मिथिनो लुबैदों बेनिफ्राय एनजिए लोगो बे गामियाव फिसा फिसौ लामा अन्थाइ नांनाय बेनि बिथाइखौ लोगोसे PMAY बेनिफ्राय जों लोगोनिफ्राय सोंफिनना नोंथां माननीय महोदय আমার মাননীয় যি প্রশ্ন দিছে ইয়াৰ উত্তৰটো দিয়াই আছে এখানে যিখিনি কৰিছে তাৰ প্ৰতিনিধি দিয়া হৈছে কিমান পাৰ্চেণ্ট আমি উত্তৰ দিছোঁ 50%। বাকী কি এইবিলাকতো তেখেতে সোধা নাই তথাপিও সাপ্লাইমেণ্টাৰী এটা বেছি এতিয়া তেখেতে যিখিনি জানিব খুজিছে সেইখিনি মই ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ PMAY যিখিনি ঘৰ ইহঁতৰটো অলপ শ্ল' হৈছে কাৰণ ষ্টেপ বাই ষ্টেপ 3টা ফেজত পে'মেণ্ট দিয়া হয় তেখেত জানে আমাৰ দেখা গৈছে যে ফাৰ্ষ্ট ফেজ পে'মেণ্ট দিয়াৰ পিছত ছেকেণ্ড ফেজ তেওঁলোকে বৰ দেৰি কৰে আৰু পে'মেণ্ট দেৰি হোৱাৰ কাৰণে আমাৰ কামবিলাক শ্ল' হৈ আছে এতিয়ালৈকে ফাৰ্ষ্ট ফেজ ছেকেণ্ড ফেজ দিয়াৰ পিছত যিখিনি কাম কৰিছে থাৰ্ড ফেজ কৰিবৰ কাৰণে যিখিনি পে'মেণ্ট দিব লাগে এতিয়ালৈকে পোৱা নাই ঘৰ কমপ্লিট হোৱাৰ পিছতো বহুত পে'মেণ্ট পোৱা নাই সেইকাৰণে আমাৰ কিবাবিলাক অলপ শ্ল' হৈছে আমার বসন্তপুর সমষ্টির আজিলৈকে 86টা ঘর অলরেডি পুলিশ কেস রেজিস্টার হয়ে আছে এই কেসবিলাক বিপিএফৰ সময়তে হৈছে সেইখিনি কথা ভালকে মনত ৰখাটো ভাল আৰু ইয়াত আজি হাউচত যি ধৰণৰে অপজিশ্যনে PMAY ঘৰটো লৈ পেলাই কথা কৈ আছে আচলতে বিৰাট দুৰ্ভাগ্যজনক যোনে সেই কামবিলাক কৰি আহিছে সেই মানুহবিলাকে আজি এই কথাটো এই হাউচত এই কথাটো আঙুলাই দিয়াটো আপোনাৰ বহুত ভুল হৈছে মোৰ চৰকাৰৰ 80 দেখা নাই দুটা পাবো হাউচত খাবাই 80 দেখা নাই দুটা পাবো 80 দুটা দেখা নাই পাবো
PMA ঘৰৰ ক্ষেত্ৰত তেখেতে আৰু এটা কিবা সুধিছে যে কিয় 3 ইঞ্চি হ'ল আমাৰ গাইডলাইনে কিমান আছে আগতে গাইডলাইন হিচাপ 5 ইঞ্চি টেৰাছ কথা আছিলে আৰু 2 চাইডে প্লাষ্টাৰ কৰাৰ কথা আছে কিন্তু কাঁচা হাউচ স্থিতিত দিছে জবস্ত্ৰত ইয়াৰ আগৰ তাত গাইডলাইনটোৱে মাত্ৰ 3 ইঞ্চ উইদাউট প্লাষ্টাৰ কিন্তু এতিয়াৰ PCTC চেয়াৰমেনসকলে ইচ্ছামতে কৰা নাই ডিপাৰ্টমেণ্টেল গাইডলাইন আপোনালোকে চাব তাৰপিছত ইয়াত চিমেণ্টৰ কথাটো নাহে কাৰণ প্লাষ্টাৰেই নাই প্লাষ্টাৰ থাকিলে চিমেণ্টৰ প্ৰশ্ন আহিলেহেঁতেন ইয়াত ওৱান চাইড প্লাষ্টাৰটো নাই টোটেলি ইটা মাত্ৰ দিয়াৰ এটা গাইডলাইন আছে সেইকাৰণে তাৰপিছত কিবা ক্ষেত্ৰত হয়তো 2 এটা হেৰফেৰ হ'ব পাৰে য'ত 10 mm দিব লাগিছিল তাৰ ভিতৰত ক'ৰবাত এনে 10 mm তলত দিয়া নাই মই যিখিনি জানিব মই নিজে বহুত জাগাত ঘূৰিছোঁ 11 mm দিছে 12 mm দিছে কোনোবা 2 এটা ক্ষেত্ৰত 10 mm মই ৰিটাৰ্ণ হ'ব পাৰে এটা অৱশ্যে হেৰফেৰ কৰিছোঁ মই কিছু মানুহ তাৰপিছত যিখিনি জাগাত আমাৰ বেনিফিচিয়াৰীকে কৰিব দিয়া হৈছে মাত্ৰ কেইটামান জাগাতে আমাৰ বেনিফিচিয়াৰী নিজে কৰিব ইচ্ছা নকৰাবিলাক কৰতে চেয়াৰমেন বা আমাৰ তাৰ প্ৰাইমেৰী কমিটি বা কাৰোবাক তেনেকুৱা কৰিব দিয়া হৈছে সেইকাৰণে তেখেতে যিখিনি ইলিগেল কথা কৈছে সেইখিনি আচলতে সিমান তথ্য সহকাৰে প্ৰুফ নহয় 2 এটা ক'ৰবাত হৈ যাব পাৰে কিন্তু বেছিভাগে বেনিফিচিয়াৰী নিজে কৰাৰ দায়িত্ব লৈছে আৰু এইবিলাকত তেওঁলোকে কৰিছে কিবা যদি ভুল হৈছে তেওঁ বেনিফিচিয়াৰী নিজে কৰাৰ কাৰণে কৈছে কিন্তু আমি আমাৰ তৰফৰ পৰা যিমানখিনি পাৰোঁ আমাৰ PCTC চেয়াৰমেনসকলক বা আমাৰ মেম্বাৰসকলক কামখিনি তাগিদা কৰিবৰ কাৰণে কৈ আছোঁ তেখেতে তাগিদা কৰিছে কাম চাই আছে তেখেতৰ বিষয়ে জানিব দিব বিচাৰিছোঁ যোৱা বছৰে কাঁচা হাউচৰ ভিতৰত আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাত মুঠ 35,042টা লিষ্টেড আছে তাৰ ভিতৰত আমাৰ চেংচন হৈছে 51,876টা এতিয়ালৈকে কমপ্লিট হৈছে 35,269 ওদালগুৰি জিলাত আছিলে 45,896 তাৰ ভিতৰত চেংচন হৈছে 45,395 কমপ্লিট হৈছে 17,730 আমাৰ আছিলে 37,825 চেংচন হ'ল এতিয়ালৈকে 36,905 কমপ্লিট হৈছে 16,415 আছে আমাৰ আছিলে 30,112 চেংচন হৈছে 30,033 কমপ্লিট হ'ল 14,216 তাৰপিছত চেংচন হৈছে 24,173 কমপ্লিট হৈছে 9,256 खामानिया साक्सेस जाबाय होननानै खिन्थु सोर बेसेबां नायदों बा नायाखै आं बेखौ मिथिया आंनि जायगायाव आं नुदों MDA बेलाया माखासे जायगाखौबो आं नायथिंलाबायो फंबाय बेरायलाबायनानै माने जेबादि साक्सेस जानांगौ बेबायदि साक्सेस जायाखै आरो बेनि थाखायनो आं स्ट्रंलि जिहेतु गामि ओनसोलनि जौगाथिनि खामानिनि थाखाय MDA बेखौ जों बाहायदों आरो गोबां बिफाङा दिनै बे खामानिखौ बाहायगासिनो दं बे खामानिया जाहाथे मोजाङै जायो आरो बेनि थाखाय गोख्रों जोंनि भिडिअफोरखौ गोख्रों निर्देश हरनांगौ कारण MDAनि खामानिया जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखै ओमफ्राय दहाय जेनेबा 3 इंसि औवानि खोथा होनबाय सिमेन्टनि खोथा होनबाय थाखायाथ' बेनोथार खमायाखै थाखायाथ' बेनोथार खुनु थाखा खमायाखै 20,000 खमायदों बा 30,000 खमायदों बेनिबो खोथा गैया थाखाया बेनोथार जों जेखौ आवगायाव प्रिन्टिंनियावबो नुदोंमोन बे थाखायानो बेनोथार बिदिबा मानो नुनो हाया मोजां साबसिन खालामनो मानो हाया साबसिन खालामनो थाखाय आं बेखौ रिकुवेस्ट खालामो ना साबसिन जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्किम दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जि इन्स्ट्राक्सन बेखौ मावो बिनि बारा मावनो हाया थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आगानसे होनो होआखै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गाइडलाइनखौ जों फरायबाय गाइडलाइनआ मोनदों मोनब्रै लहा होनांगौ 10 इंसि होनांगौ होननानै नोंथांमोना गाइडलाइनखौ नायै गाइडलाइन बाहायनो जों मावनो गाइडलाइन गाइडलाइनखौ बिदि मावदों आं रिकुवेस्ट खालामदों जाहाथे साबसिन जानो हायो
ना बेखौ साबसिन खालामनो नाजानो थाखाय kan बाजेटआ नोंथांमोना 2018-19 जिखिनि रेटिं खामानि मोनदों दानि मेटेरियल्सनि प्राइसआ नोंथांमोननि समनिफ्राय बहुत बारा जाबाय बेनिखायनो एखे बाजेटबाबो जों मेटार मावनो हाया कारण रेट मार्केट रेटखौ नायनांगोन आरो मार्केट रेटखौ नायनानै गाइडलाइनखौ हरदों बेनिखायनो नोंथाङा मोजांसिन मावनो दंबाबो जों मावनो हाया कारण गाइडलाइनआ बेनो हायोबाथ' मावगोन बिदिनो नालाय महाबो नोंथांमोननिया बे साक्सेस होआखै बे सोरबा सासे सानै एक्सप्रेसन केस मावनो हागौ सासे सानैल' नङा नोंथांमोननि समनिखौबो जों नायनांगौबा नोंथांमोननि समनि खामानिफोरखौ जों नायनांगौबा गंसेबो एक्सेल जाया 17 बोसोर सासन खालामनाय नायनो हागौ नोंथांमोननि आइवानआ गासैबो इनकमप्लिट बे हाजार इनकमप्लिट हिसाबानो नामा नोंथांमोननि समनि बेसेबां न'आ इनकमप्लिट जाना दं बिसोरबो मिसइउज खालामनानै